बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। हकीकत टीवी साइंस एंड हेल्थ में खुश आमदीद। दुनिया के अंदर एक चीज़ कही जाती है कि दुबई में दुनिया के सबसे ज़्यादा अमीर तरीन लोग जाते हैं। वहाँ आपको हर तरह की आसाइश मिलती है, आर्टिफिशियल दुनिया मिलती है, लेकिन उन्होंने सबसे बेहतरीन जो काम किया है, जो ये तमाम कामयाबी उन्होंने हासिल की है, वो उनका एक ही काम है। वो कहते हैं हमने अमन कायम किया है, आप अमन कायम कर दें, उसके बाद आप मेहनत करें तो दुनिया खुद ही दौड़ी हुई आती है। दुबई में उन्होंने, आप सब जानते हैं सहरा में जो काम किया, लेकिन उसके पीछे एक ऐसी इंटरेस्टिंग चीज़ है, दुनिया हैरान हो जाती है। लोग सर्च करते हैं कि दुबई अमीर क्यों है इतना, लेकिन पहली दफ़ा एक अजीबो गरीब सूरत हाल आई है सामने, जो अक्सर वक्तन फवक्तन आती है कि दुबई के जितने भी गरीब हैं वो भी करोड़ों अरबपति हैं। यानी ये आपने एक अजीबो गरीब कहानी सुनी है। हालिया सूरत हाल पैदा हुई है कि दुबई में उन्होंने एक शख्स को पकड़ा और उसके पास से 3 लाख दिरहम निकले। यानी ये समझ लीजिए तकरीबन पाकिस्तानी 2.25 करोड़ के करीब बनता है। अब आप ज़रा अंदाज़ा कर लें, उसके पास ये है, और एक औरत को उन्होंने पकड़ा जिसके पास 1 लाख दिरहम निकला, और उसने बताया कि वो विजिट वीज़ा पर आई थी, 1 महीने के विजिट वीज़ा पर, और उसने 1 लाख दिरहम कमाया है। किस तरह? लोगों से भीख मांगकर। अब आप सोचिए, इस तरह उन्होंने कई लोगों को पकड़ा, एक शख्स को पकड़ा, वो 76,000 दिरहम कमा रहा है पर मंथ। यानी आप अंदाजा करें कि पाकिस्तान से जो लोग जाते हैं यूएई या दुबई, वो टैक्सी में तकरीबन 4,000 के करीब कमा लेते हैं, कुछ 3,500 कमा लेते हैं। अगर सीजन अच्छा हो, जिस तरह एक्सपो लगी हुई थी, तो 10-10 हज़ार दिरहम तक भी लोगों ने वहां पर कमाया है। और बेचारे दिन रात मेहनत करते हैं। और आप सब जानते हैं कि यूएई की ट्रैफिक दुनिया की फास्ट तरीन ट्रैफिक है, और वहाँ पर आपको थोड़ा सा भी डिस्टेंस तय करना था, कई किलोमीटर है, लेकिन आप बड़ी अर्ली पहुँच जाता, बड़ी स्मूथ ट्रैफिक है। अब हुआ क्या है, वो करते क्या है, ये किस तरह इतने ज़्यादा? वहाँ पर असल में दुनिया के आते हैं बिलियनर्स और बड़े अमीर तरीन यूरोपियंस। यानी आप सोचे जिस मुल्क के अंदर करोड़ों लोग सालाना विजिट पर आते हैं, ये लोग करते क्या है? ये डायरेक्टली आपको भीख मांगते इस तरह नजर नहीं आते, डाउन टाउन या ये कई नए तरीके ईजाद करते हैं। अब वहां पर जो पुलिस डिपार्टमेंट है, दुबई की पुलिस के पास उन्होंने फरारी, बुगाटी, यानी दुनिया की महंगी तरीन जो गाड़ियां हो सकती है, महंगी तरीन गाड़ियां, वो उन्होंने दी है कि पुलिस जब आती है तो वहां पर बड़े बड़े काम उठते हैं। आपको सड़कों पर पुलिस नजर नहीं इतनी आती, लेकिन अमन आपको नजर आता है। अब यकीन कीजिए, सही मायनों में जो मिसाल हम अक्सर देखते हैं, ये कतर यूएई में, ये वर्ल्ड कप हुआ कतर में, क्या हुआ, ये चीज नजर आई कि वहां पर रात के 2 बजे औरत अगर पूरा जिस्म, यानी सर से लेकर पांव तक पूरा सोने में लदे हो, या आपने शॉर्ट कपड़े भी पहने हो, कोई आपकी तरफ निगाह उठाकर नहीं देख सकता। इससे ज्यादा अमन, यही चीज वो सिखाते हैं कि आप पाकिस्तान में अमन कायम करें, सब कुछ होगा। अब हुआ क्या, ये कैसे कमाते? अब असल में ये लोग इस तरह नहीं कमाते कि किसी जगह, इनको पता होता है, कैमरास लगे होते हैं, दीगर ये लोगों के पास जाते हैं, किसी को जाकर कहते हैं कि असल में मैं यहाँ पर आया हूँ और मेरा कोई वॉलेट या कोई खो गया है या फलाना। या कई लोग तो ऐसे हैं जो गाड़ियों में भी भीख मांगते फिरते हैं और पुलिस उनको पकड़ लेती है। वो गाड़ियों में इस तरह साथ उन्होंने कोई एक लेडी बिठाई होती है, और इवन के वहाँ के लोकल जितने भी हैं उन जैसा उन्होंने कोई लिबास पहना होता है, कंदूरा और वट एवर जो भी है। और उसके बाद वो कहते हैं जी असल में वॉलेट घर रह गया है, आप एक काम कीजिए, आप मुझे पैसे दे दे तो मैं आपको पेट्रोल डलवाना है या कुछ भी करना है। लोगों से राह चलते हैं, इवन के टूरिस्ट जो आते हैं, समटाइम ऐसे भी होता है। अब ऐसी सूरत हाल होती है कि आप अपना बैंक नंबर दे दें, मैं आपको जाकर फौरी तौर पर जमा करा दूंगा। इस तरह वहां पर कई लोग आते हैं जो चुपके से गुजर रहे होते हैं, लोगों से कह देते हैं, इस तरह कर करके वो बचा के, उनको पता किसी जगह कैमरा लगा, किसी जगह नहीं लगा, कोई देख रहा है, किसी से वैसी बात कर, किसी को ये दिखा रहे। अभी सूरत हाल में उन्होंने इतना क्रैकडाउन किया है कि वहां पर आपको पता ही नहीं चलता, लोग पकड़े जाते हैं, और इतना वो पुलिस यानी शुरतों से डरते हैं। अब सूरत हाल बड़ी इंटरेस्टिंग है कि वहां पर उन्होंने अमन कायम किया, और उन्होंने स्पेशली कहा कि रमजान में आपने किसी को नहीं, यानी कोई आपसे भीख मांग रहा है, नहीं देना। उन्होंने कहा ये क्राइम करते हैं, ये धोखेबाज है। अब जिस शख्स को पकड़ा 3 लाख दिरहम के साथ, वो जाली टांग लगाकर बैठा हुआ था, उसको पकड़ लिया उन्होंने, और फिर तशहीर की उन्होंने अपने मीडिया में कि देखिए ये सब कुछ हो रहा है, आपने इनको पैसे नहीं देने, आपने पैसे देने हमारी चैरिटी ऑर्गेनाइजेशन से उनको दे, हम खुद इन लोगों की मदद करते हैं। उन्होंने कहा जो बाहर से लोग आते हैं, चाहे वो पाकिस्तान से, बांग्लादेश, इंडिया से आते हैं, ये विजिट पर आते हैं, इनको लाया जाता है, कमाया जाता है, उनको वापस ले जाते हैं और फिर ये आते हैं।
یہ کام نہیں آپ نے کرنا. اب انٹرسٹنگ معاملہ آپ ذرا دیکھیے, جو لوگ معذور ہے سب کچھ ہے, ان کی انہوں نے وہاں پر پارکنگ رکھی ہوتی ہے, یہ ان کی پارکنگ ہے, اور یہاں پر کوئی کسی کی جرت نہیں ہے جس کے پاس کارڈ ہوتا ہے اسپیشلی گورنمنٹ کا کہ وہ معذور ہے, وہی صرف کار پارک کر سکتا ہے. اس کو وہاں پر انٹرنیٹ سے لے کر اور بہت ساری فیسلٹیز ہیں جہاں پر 50% آف ہے, وہ وہاں پر لوگوں کو معذور, اسپیشل چائلڈ, آٹسٹک, ان سب کا وہ خیال رکھتے ہیں. اب یہ یہاں سے جاتے ہیں اور یہ وہاں پر جا کر یہ سارا کام کرتے ہیں. لیکن عجیب و غریب اور انٹرسٹنگ معاملہ یہ ہے کہ اب اس دفعہ انہوں نے بتایا کہ رمضان میں اصل میں ہوتا کیا ہے کہ سوشل میڈیا, واٹس ایپ گروپس میں کہا جاتی ہے فلانا غریب آپ چیریٹی کریں. لوگ اتنے امیر وہاں پر آتے ہیں, اور وہ مثال کے طور پر کسی نے کہا میرے پیسے گھومے, کوئی یورپین آیا ہے, اس نے کہا ٹھیک ہے یار 100 درہم لے لو, کسی نے 200 دے دیے, لوگ خوش ہو کے. ایون کہ یہاں پر جو طلبات پہ کام کرنے والے پاکستانی ہیں موسٹلی ہوتے ہیں, وہ جب وہاں پر جاتے ہیں تو وہاں پر جا کر ڈیلیوری کرتے ہیں تو لوگ ان کو خوشی سے 100 درہم بھی دے دیتے. کبھی کبھار ایسا ہوتا ہے کہ وہ کچھ نہیں دیتے, یعنی لوگ بہت زیادہ وہاں پر کرتے ہیں. ابھی صورتحال کے اندر ہوتا یہ رمضان آتا ہے تو سمپتی جی میری حالات خراب ہے فلانا, اور انہوں نے اسپیشلی وہاں پر اناؤنسمنٹ کی ہے کہ آپ نے کسی کو 1 روپیہ نہیں دینا, کیونکہ جب یہ لیتے ہیں پھر یہ کرائم کی طرف چیز جاتی ہے. پھر اس کے بعد ملک کے حالات خراب ہوتے ہیں کسی بھی جگہ پر اگر آپ یہ کرتے ہیں, گینگ بن جاتے ہیں. اور آپ اندازہ کیجئے وہ پکڑتے کیسے ہیں کہ وہ خود گورے بن کر جاتے ہیں اور ان کو کسی جگہ پر شک ہوتا ہے, وہ گھوم رہے, آپ کو پتہ ہی نہیں ہے, پولیس جا رہی ہے, اور ایون کہ وہ خود کئی دفعہ لباس چینج کر کے جا رہے ہیں. مثال کے طور پر ایک سیریا کا اگر کوئی انہوں نے ہائر کر لیا یا لبنانی یا لوکل ہے تو وہ بیس بدل کے جا رہے ہیں, گوروں کا پتہ ہی نہیں ہے, اور وہاں کسی نے بھیک دیتے ہوئے کسی کو دیکھ لیا یا مانگ لیا, اس کو فوری طور پر پکڑ لیتے ہیں. ایون کہ ایک عورت نے, عجیب و غریب صورتحال ہے, اس کا 1 لاکھ درہم وہاں پر اس نے کمپلین درج کروائی کہ میرا 1 لاکھ درہم چوری ہو گیا. اب آپ ذرا اندازہ کیجئے, اسے پوچھا, انویسٹیگیٹ کیا تو پتہ یہ چلا کہ وہ بھکاری تھی. یعنی آپ اندازہ کریں, اور 1 مہینے کے وزٹ ویزے پر آئی تھی. اب اس چیز کی وجہ سے انہوں نے پوری دنیا میں ثابت کیا کہ امن کیا ہوتا ہے. آپ بتا دیں پاکستان کے اندر کبھی ایسا ہوا ہے کوئی بندہ بھیک مانگ رہا ہے, آپ کال کریں اس کو اٹھا لیں, لا بنا ہوا ہے. یو اے میں آپ جائیں اور وہاں پر آپ کو کوئی بندہ نظر آ جائے, آپ نے کال کرنی ہے, ایون کہ وہاں پر وہ بندہ بھاگ کیوں نہ جائے گا, پولیس والے وہاں پر آئیں گے, وہ ٹریس کریں گے اور اس کو ڈھونڈ کر نکالیں گے, چاہے وہ زمین کے اندر 400 فٹ گہرا کیوں نہ چلا جائے. یہ اصل میں اس ملک کی ترقی کا راز ہے. وہ صحیح کہا تھا سعد رفیق نے, وہ کہتا ہے میں وزیر اعظم کے ساتھ گیا, شہباز شریف کے ساتھ, تو ٹوپی گر گئی میری دیکھ کر. اس نے کہا کہ انسان کی ٹوپی گر جاتی ہے دیکھ کر کہ صحرا میں انہوں نے یہ بنا, شاہکار صحرا میں. یقین کیجئے ہمارے بلوچستان میں آپ بنانا چاہیں ایسے 10 دبئی بن سکتے ہیں, لیکن آپ نے بنانے نہیں ہیں, کیونکہ یہاں پر منسٹرز تک پیسہ کھا رہے ہوتے ہیں, وہ بھکاری جتنے گینگ ہوتے ہیں. یہ جن لوگوں نے ترقی کرنی ہوتی ہے وہ یقین کیجئے اس طرح ترقی کرتے ہیں, جنہوں نے نہیں کرنی ہوتی اور پھر ہماری طرح روتے رہتے ہیں, اور ان جیسے لوگوں سے پھر یو اے سے, سعودی عرب سے ہم بھیک مانگتے پھرتے ہیں. یہ ہمارا مستقبل ہے. حقیقت ٹی وی سائنس اینڈ ہیلتھ کی اس ویڈیو کے نیچے کمنٹ ضرور کیجئے, اپنی رائے کا اظہار ضرور کریں, اور اس ویڈیو کو ہر جگہ شیئر کرتے ہوئے چینل کو سبسکرائب ضرور کریں.